अच्छा देख लीजिए क्या बोल रहा और सहू बनवा दिया कल। गोड़ लगतनी समाचार बक्सर से बा। रिपोर्टर बानी वरिष्ठ पत्रकार संजय उपाध्याय जी। खबर के हेडलाइन सुनी। हाकी विवाद में भइल गोलीबारी में घायल युवक के प्राथमिक इलाज खातिर रेफर कइल गइल पटना। मामला में डीएसपी कहनी जल्द होई अपराधी के गिरफ्तारी। अब खबर के विस्तार से सुनी। बक्सर में अपराधी युवक के गोली मार के क देले घायल। अपराधी के मनोबल एह दिन 7वां आसमान पे बटुए। छोट छोट विवाद में भी गोली मार देता रहे। जहां पंचमुखी मंदिर के पास जब लोग हाकी खेलत रहन, ओइजा एहसान नाम के एगो कोच लड़किन के हाकी खेलावत रहन, तबे कुछ युवक के साथ विवाद हो गई, जहां अपराधी बदला लेवे के नियत से गोली मार देले, जौना में वो बुरी तरह घायल हो गई। घायल के बाद सदर अस्पताल में भर्ती करावल गई, जहां प्राथमिक उपचार करके बेहतर इलाज खातिर पटना रेफर कर दिया गई। बतावल जाता कि घटना के संबंध में जानकारी दे डीएसपी गोरखराम कहनी कि हाकी विवाद में गोली मारल गई बा, जल्द ही अपराधी के गिरफ्तारी हुई। बतावत चली कि जौना तरह साल के अंतिम दौर में अपराधी एक बार फिर से गोलीबारी के घटना के अंजाम दे के पुलिस के खुला चुनौती देले बाड़े। यह मामला में पुलिस कितना जल्द खुलासा करती है देखल दिलचस्प हुई। बता दी कि कुछ दिन से शांति पड़ल रहे बक्सर में, लेकिन एगो छोट विवाद इतना बड़ तुल ले लेलस कि केहू के जिंदगी या मौत से खेल गई। घटना इतना दर्दनाक रहे कि हाकी के ट्रेनिंग देते रहन, लेकिन ट्रेनर के ही गोली मार दी है लोग आपसी विवाद में। बतावल जाता है कि ट्रेनिंग जो देते रहन जरा गोली लागल बा, इनकर पीतो के भी हत्या हो चुकल बटुए। अब आगे देखल जाओ पुलिसिया पर का कार्रवाई होता है। हालांकि पुलिस तत्परता के साथ लागल बिया। जिला में जितना भी घटना भइल बा, हर घटना के पुलिस उद्भेदन कैले बिया। अपराधी कितनो बड़ा होखस, पुलिस के पैनी निगाह से ना बच सकेलन, लेकिन अपराधी के मनोबल अभी जिला में बढ़ल बटुए, ई साफ झलक रहल बटुए। साल के अंत होखे वाला बा, लेकिन अंत साल जात भी एक आदमी के गोली मार देले। ऐसा अपराधी लोग के फास्ट ट्रैक कोर्ट में केस चला करके ई लोग के ललकी कोठरी में बंद करे के चाहिए, ताकि आवे वाला समय में ऐसा अपराध के घटना ना हो सके, एकरा पर अंकुश लगावल जा सके। हालांकि मनबढ़ू प्रवृत्ति के लोग इस प्रकार के घटना के अंजाम देले बाड़े। ये मनबढ़ू लोग के ही कुकृत हटुए, लेकिन पुलिस प्रशासन के भी चाहिए कि ऐसा बाइक सवार ट्रिपल लोडिंग बिना हेलमेट वाला लोग के सख्त जांच करे, ताकि ये लोग के जांच जैसे जैसे बढ़ी वैसे वैसे अपराध पे भी अंकुश लगी। तो भोजपुरिया समाचार निहोरा करता कि रोरा सब है खबर के लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करिए, देश ना विदेश तक पहुँचाई, ताकि आ खबर रौरा सब के से धुंधला दिखता कहें से कि हमनी के चैनल मोनेटाइज हो चुकल बटुए। मोनेटाइजेशन के नियम बटुए कि ब्लड आ साथे साथे टूटल फाटल कटल नहीं खे देखावे, एक के चलते ब्लर कइल गइल बटुए, कहें से कि यूट्यूब ओकरा के बैन कर देता। तो रौरा सब एकरा के खूब लाइक सब्सक्राइब करी, लेकिन डीएसपी साहब के बयान जरूर सुनो कि यह मामला पर डीएसपी साहब के भी बयान लिहल गई। भोजपुरिया समाचार के वरिष्ठ पत्रकार संजय उपाध्याय जी यह मामला पे खुद संज्ञान लेके डीएसपी साहब से बयान लेनी। डीएसपी साहब के कहना बटुए कि में गिरफ्तारी हुई, हाँ हो जाई, कहें से कि हर बार गिरफ्तारी भइल बा, एह बार भी हुई। अब रौरा सबसे अंतिम बार निहोरा बटुए कि खबर के आ चैनल के लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट अधिक से अधिक करी, ताकि भोजपुरिया के बढ़ावा मिल सके आ देश ना विदेश तक भोजपुरिया समाचार पहुंच सके। तो बहुत बहुत धन्यवाद। गोड़ लागतानी डीएसपी साहब के बयान सुनी। नाम का व्यक्ति है जो एमपी हाई स्कूल में कुछ लड़कियों को हॉकी सिखाते हैं, वहीं पर कुछ लड़कों से विवाद हुआ था उनको। तो उसी में संध्या में सुबह में हुआ था, पुनः संध्या में वो फ़ोन किए अपने मोहल्ला के लड़कों को कि कुछ लोग हमको घेरे हुए हैं। इस पर ही सब 4-5 लड़का, जिसमें अविनाश नाम का भी एक लड़का था, 4-5 लड़का जा रहा था, वहीं पर दोनों पक्षों में धक्का मुक्की हुई। उसी में एक व्यक्ति ने गोली चला दिया, लड़का ने गोली चला दिया, जिसमें अविनाश जख्मी हो गया है। अभी तो बोल चल रहा था, उसको रेफर किया है। क्या है हिस्ट्री तो अभी हम लोग जांच कर रहे हैं। पूरा विवाद खेल को लेकर हुआ है, वहीं पर खेल लड़की को सिखाता है, वहीं पर एहसान नाम के व्यक्ति से उसको विवाद हुआ था। उसी में उस लड़कों मोहल्ला के लड़कों को बुलाया था, उसी के लेके झगड़ा हुआ है। अभी क्या स्थिति है सर? आदित्य पुलिस गिरफ्तारी हुई है क्या? नहीं, अभी हम लोग पहचान करके कार्रवाई कर रहे हैं, टीम छापेमारी कर रही है।